ओ हा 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 ओ हो हे हे ला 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 नुसरत के पीछा छोड़ कर कुछ कार धर्म परिवर्तन का लड़ा जिनिवार है सरकार सुना ये सरकार रोक आइल बिया बाढ़ी बरियार हाय तबाह भइल जात बाटे यूपी बिहार। जी हाँ, नमस्ते। अजय साहनी स्टार में सबके स्वागत करता नहीं अपने लय म्यूजिक मूवीज स्टार पर। और कहे कि भाई सरकार साहेब से वैसे तो एक खबर जो सुनावल भी जरूरी बा यही पर कि हाफिज सईद के घरे के बाहर भम देना बम फूट गए हो गए, कई जने घाही हो गए बाना। और सही कहल जाता इहो सर्जिकल स्ट्राइक जैसन बा मामला, समझा लो। अगर बहुत सवाल जवाब नहीं देवे रह तब ले अनाउंस हो गई रह, लेकिन ठीक बा ओकर जांच पड़ताल होता टे। कहीं भी बमबारी बम बरसा मुआवल जियावली कुल होखे के नहीं चाहिए वैसे, लेकिन होत रहता टे। लेकिन देश में जौन हालात चल रहा बाटे वो हालात पर एक गीत जौन प्रस्तुत बाटे। इस समय बाढ़ बुढ़ा बहुत आवता, उत्तर प्रदेश बिहार में लोग तबाह बा। ए पर विचार न को के का होता। नुसरत के पीछा जिन करब यार धर्म परिवर्तन का लड़ा जिनिवार सरकार सुना होए सरकार रोका आइल बिया बाढ़ी बरियार है तबाह भइल जात बाटे यूपी बिहार। और कहियाल बजनी तू करबा बंगाल से कब नया झुराइल रहब खाली केजरीवाल से। कहियाल बजनी तू बजबा बंगाल से कहियाल झुराइल रहब केजरीवाल से। घरवा में पानी संगे घुसे घरियार घरवा में पानी साथे घुसे घरियार ए सरकार सुनाइल बिया बाढ़ी बरियार है तबाह भइल जात बाटे यूपी बिहार है तबाह भइल जात बाटे यूपी बिहार। खाली गणित जिन लगाव हो चुनाव का कर व्यवस्था राशन पानी और नाव का। खाली गणित जिन लगाव अब चुनाव का कर व्यवस्था राशन पानी और नाव का। डूबताने लोग कुछ करावा राहत कार डूबताने लोग कुछ करावा राहत कार सरकार रोक आइल बिया बाढ़ी बरियार है तबाह भइल जात बावे यूपी बिहार है तबाह भइल जात बाड़े यूपी बिहार। और चुतिया न बनिहे कश्मीर वाले नेता केतनो पेठावत बाड़ा सागरिन के नेवता। चुतिया न बनिहे कश्मीर वाले नेता केतनो पेठई बहया सागरिन के नेवता। अजय के बतिया पकड़ी है विचार अजय के बतिया पकड़ी है विचार है तबाह भइल जात बाणे यूपी बिहार ए सरकार रोक आइल बाड़े
बाढ़ी बरियार है तबाह भइल जात बावे यूपी बिहार है तबाह भइल जात बाड़े यूपी बिहार नुसरत का पीछा छोड़ कर कुछ कार नुसरत के पीछा छोड़ कर कुछ कार धर्म परिवर्तन वाला लड़ा जिनिवार ए सरकार रोकायल बिया बाढ़ी बरियार है तबाह भइल जात बावे यूपी बिहार है तबाह भइल जात बाणे यूपिया बिहार। जी हाँ, रोज एक के बहस चलताटे पार्लियामेंट में नुसरत जहां का मामला। अरे भैया कौन है नुसरत जहां, काहे इतना पीछे पड़ल बड़ा जा। अरे जौन समस्या बाड़ी ओकर समाधान पहले कर मर्दे, ओकरे बाद ही कुल करत धरत रही जा। चुनाव अभी अइले में टाइम बाद चुनावी समय आई तो कुल मुद्दा बनई है, प्रसंग बनई है, लेकिन इस समय तमाम लोग तबाह बा, परेशान बा, ओकर कार के कार बा। जय जयकार जारी रही। लय म्यूजिक मूवीज स्टार पर आप सबको पुनः एक बार स्वागत करता नहीं, अभिनंदन करता नहीं। बनल रह सबे और फॉलो कर ले सब हमारे पेज के, चैनल पर सब सभे तो सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत।